सिंधु दरिया ते नवां कैनाल ठाहिण ख़िलाफ़ क़ौम परस्त इतिहाद 19 सेप्टेम्बर ते एहतजाज जो सॾु ॾेई छॾियो आहे। इन सिलसिले में साईं GM सैयद जे पोटे SUP जे सदर सैयद ज़ैन शाह जो चवणु आहे त इहो एहतजाज ऑल पार्टीज़ कॉन्फ्रेंस पारां कयो वेंदो, जंहिंमें सिंधु दरिया ते नवां कैनाल ठाहिण ऐं अरसा में तरमीमनि ख़िलाफ़ हू पंहिंजो भरपूर एहतजाज रिकॉर्ड कराईंदा। जॾहिं त सेव इंडस जे नाले सां ट्विटर ते बि ट्रेंड हलायो वेंदो त जीअं दुनिया ताईं इहो पैगाम पहुचाए सघनि त इन अमल सां सिंध बंजर बणिजी वेंदी, उन लाइ खेनि को बि कैनाल क़बूल न आहे। हिन चयो त 8 जुलाई 2024 ईस्वी ते ऐवान सदर मां जारी थियल फ़ैसिलनि जो तफ़सील सिंध जे मौत जो परवानो आहे, जेको कंहिं बि सूरत में क़बूल न कयो वेंदो, छाकाणि त ग्रीन पाकिस्तान जे नाले ते सिंध जे पाणीअ ज़मीननि ते कंहिंखे बि कब्ज़े जी इजाज़त न ॾिनी वेंदी ऐं हू सिंध दुश्मन मनसूबनि ते कॾहिं बि ख़ामोश न वेहंदा। सैयद ज़ैन शाह मूजिबि त जेकॾहिं सिंधु दरिया ते 6 कैनाल ठहिया त सिंध बंजर बणिजी वेंदी ऐं 2 करोड़ आबादी रखंदड़ कराची में पीअण जे पाणी जो बहिरान पैदा थींदो, जॾहिं त कोटड़ी बैराज सां सलाड़ियल ज़मीनूं बि आबाद न थी सघंदियूं। हिन चयो त गुड्डू ऐं सखर बैराज जे पुछड़ियुनि में अॻई पाणी जो बहिरान आहे। ॿिया कैनाल ठहिया त ॼाणायल इलाइक़नि जा माण्हू बि पंहिंजूं ज़मीनूं आबाद न करे सघंदा। उन करे सिंधवासी 19 सेप्टेम्बर ते गॾिजी एहतजाज जी सूरत में भरपूर आवाज़ बुलंद कनि त जीअं इस्लामाबाद ऐं ऐवान सदर जी साज़िश खे नाकाम बणाए सघिजे। SUP सरबराह सिंधवासियुनि खे अपील कई त हू किथे बि हुजनि पर सेव इंडस जे नाले सां ट्विटर ते ट्रेंड हलाए संदन तहरीक में साथ ॾियनि त जीअं सिंध दुश्मन मनसूबनि ख़िलाफ़ शुरू कयल तहरीक मज़बूत बणिजी सघे। वधीक ख़बरनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो धरती डिजिटल न्यूज़।